साला कहाँ रहस्य का खा रहस्य ना बुझे रहस्य साला ये मोतार हो के दरुआ खाए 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 साला गिर रहस्य ओरी ओपरे बाजारे चले फुलवा डोमारा ओरे ओपरे बाजारे चले फुलवा डोमारा ओपरे बाजारे चले फुलवा डोमारा अरे फुलवा डोमारा हो बाबू फुलवा डोमारा फुलवा डोमारा हो बाबू फुलवा डोमारा अरे ओपरे बाजारे चले फुलवा डोमारा ओपरे बाजारे चले फुलवा डोमारा ये रे साला के बेटा साला का रसिया का खा रसिया ना खा रसिया गिर रसिया ना खा कर ये हाँ साला का बेटा साला सुबह से दारू पी पी के लल्ले फाड़ फाड़ के चिल्ला रसिया। ये रे साला कहाँ रसिया का खा रसिया पूर्ण घूर रसिया ना का कर रसिया वो रेले गाड़ी में जीवो ना चाना ना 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 वो रेले गाड़ी में जीवो ना चाना ना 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 रेले गाड़ी में जीवो ना चाना ना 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 चाना ना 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 रे भैया चाना ना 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 चाना ना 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 रे भैया चाना ना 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 रेलगाड़ी में जीवो ना चाना ना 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 रेलगाड़ी में जीवो ना चाना ना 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 ए भैया हो हे ने रे साला के बेटा साला कहाँ रसिया रे हे ने रे ये साला का बेटा साला डोम साला तू साला तोर बाप साला तोर माई साला माँ का भैया हो हे तू का कर रसिया रे तू कर रसिया बाप साला तो डो का कर रसिया दारुआ खाए खाए नेशा हो रसिया साला ये एक डंडा दे रसिया ना ठंडा कर रसिया लाल हे ये भैया देख ए भैया भोरनिया का छोले हो ये रे भोरनिया हाँ भोरने इस साला बास का झरिया ना रसिया हाँ हेने रे हेने पोखरिया हेने पोखरिया ना रसिया हाँ रसिया हाँ ई पोखरिया का गोरा बांस का झाड़ ओ भैया भोरनिया छोले कहाँ में तू हुआ हम हिया ओ भैया भोरनिया छोले कहाँ में तू हुआ हम हिया में भैया साल्ट चोरी साइड में रोकला पत्ता कर को मुआ में हुआ में साल्ट चोरी साइड में रोकला पत्ता कर को मुआ में हुआ तू हुआ भैया ए का खा रसे रे ए भैया हाँ अरे ना बोलिए से भैया ये दुकानदार नाचत की नाम भूल गए अरे इतना तरुआ कहाँ से आनस ये दुकानदार नाचत मोदी खाना दुकानदार ये दुकानदार रोड का साइड में हाँ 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 एक गो कुत्ता मरी गल कुत्ता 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 मर रसिया हाँ वही कुत्ता फेंक के हाँ हाँ एक गो दरवा दे रोसिया 2.5 बोतल
एगो दारू 2.5 बोतल 2.5 बोतल अच्छा अच्छा ज्यादा ना खालो से थोड़ा खालो से यार माता सिर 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 चाट ना दे चाट मारो से चाट रो से मिट्टी चाट रो से ए भैया वो कारो से अरे ये ऑफिसर चॉइस ऑफिसर चॉइस हाँ यो ज्यादा अच्छा ना रहो ज्यादा अच्छा ना। ये दरुआ भैया हाँ ये चुल्लू थोड़ा दवाई ना हाँ हाँ दवाई ये दरुआ कौन बनाल को जानो भैया हाँ कौन बना रहा अरे कौन काली गोरे बनाई लो अच्छा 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 वो एमन मजार मोटा এটা এইটা भैया वो तो फैक्ट्री से बनाल को ফ্যাক্টরি अरे এটা চাল তো घर से মহুয়া ওই আমার ঘুইরা গেল আমার মাথাটা আমার ঘুইরা গেল আমার মাথাটা এরে ফিফটি খালি সিক্সটি খালি খালি আগুনিয়া আচ্ছা আচ্ছা চুল্লু জানা সব মদ সবই দেবে ভাই সবই দেবে ফিফটি খালি সিক্সটি খালি খালি আগুনিয়া চুল্লু জানা সব মদ সবই দেবে ভাই সবই দেবে শেষে চুল্লু খায় খায় শেষে চুল্লু খায় খায় বাইরে গেল পেটটা ঘুইরা গেল আমার মাথাটা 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 ঘুইরা গেল এ ভাইয়া ই তোর ভরনিয়া কে কগো বাচ্চা হরছে ज्यादा ना और रसिया ज्यादा ना हरছে अरे कितना हरছে 7.5 गो हे हराम जा 7.5 गो हाँ। 7.5 गो कैसन भरছে कैसे हाँ हाँ 6 गो गोटा हाँ और एक गो और तक भीतर और हाँ। एक तो बाहर हाँ, साढ़े 6 गो ना हाँ हाँ बोझ रखे बोझ ए भैया भौजी हो हाँ। भौजी भोजी हाँ अरे भोजी घरे ए बड़ा भूख लग रसिया हो के? बड़ा भूख लग रसिया ता होई ये रे इस साला के बेटा साला बहुत गरमा दे रसे रे ये हमारा रसिया तोरा बाप हमरा बाप हाँ एक ही बाप एक के बाप तोरा माई हमरा माई एक ही एक के माई माई हाँ तोरे मौगी हमर मौगी एक ही मौगी ए! साला उन्ना रसिया हराम जादा तोर बाप हमरा बाप हाँ। एक के बाप एक के बाप तोरा माई हमरा माई एक के माई तोर मौगी हमर भौजी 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 बोला हे भूख लगे हाँ भोजी घर में रसे तुम घर कर रसिया तू शोषण में रहो हाँ ये रे घचक के जा रसिया और घचक के आ रसे हाँ हाँ और हो जितना सो भरनिया रसे हाँ हम देख रसे अच्छा तो देखो रसिया किचिर मिचिर ना कर ये रे ये भौजी है अरे कौन रसिया हो हेलो प्रधान ए भौजी जे कहाँ गेले रसिया सुबह सुबह लल्ली फाड़ फाड़ कर चिल्ला रसिया एक मौसी हमरे भौजी के देख ले एक काके हमरे भौजी के देख ले ए भैया हमरे भौजी के देख ले ये भौजी के ওই আমার নাম ছিল পাগল ভুজকুনি कोई देख लेगे हमारे डोमान हमारा नाम थियो पागल भुजकुनी कोई देख लेगे हमारे डोमान ए भजे कलिखिन भट्टी बेला बमनी गेला मोर टोला कलिखिन भट्टी बेला बमनी गेला मोर टोला
बेनी कोई देख ले के हमारे रोमान हमारे नाम जियो भागल मुझकोनी कोई देख ले के हमारे रोमानी ये भौजी ये कहाँ गल रसिया हो सुबह से लल्ली फाड़ फाड़ के चिल्ला रसिया गाना फाड़ फाड़ के चिल्ला रसिया काहे हो ये का बोल रसिया हम कलुआ पट्टा होय আমার গদি মেনেছি ওলের কাহারে পারব করেছি ও বারকা গদি মেনেছি ওলের কাহারে পারব করেছি ও বারকা আরে গদি মেনেছি ওলের কাহারে পারব করেছি ও বারকা এই গদি মেনেছি ওলের কাহারে পারব করেছি ও বারকা চটকি বালিয়া দোলার কা আমার কপাল ছিল ভাতা রে কাপড় ছিল আমার আরে গদি মেনেছিল एके मोशिया के भाईनी के और बोलबो दुख के बाद गे हमार कलवा फुलवा दोनों मारला कहाँ रोसिया घर में ना रोसिया हो अरे नाम छियो फुलवा डोमानिया तो ना फुलुआ डोमनिया हाँ हो अरे खोज के आली हो दुनिया अरे नाम छियो फुलवा डोमानिया अरे खोज के आली हो दुनिया अरे खोज के आली बारा बारा हम गेलो मोर घर अरे खोज के आली बारा बारा हम गेलो मोर घर अरे छियो फुलवा डोमानिया अरे खोज के आली हो दुनिया আমার নাম छियो फुलवा डोमानिया अरे खोज के आली जुआनी खोका बांझा मुका कुड़ा छायपुरा ये भौजी ये हर गली हर बोली अच्छा लग रसिया छाटा पीटा माफ कर इन्हें ऐसा मारोसिया डोम का दादी डॉक्टर देखा इलाज ना करसिया ए हो ए मार दे काहे तो चिल्ला से हो ए भौजी बोल भौजी भौजी के बोल ना एको बढ़िया बात रसिया अरे कौन बात रो से बोल ना हो अच्छा से हो ये नाम रसिया बोल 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 ए भौजी हाँ जुआनी खोका बढ़िया बात बोलो छिया अरे हरे मदा काहे बोलाइसी रे अच्छा हाय हाय काहे बोलाइसी रे ओहो भौजी अरे जाबो किसान गोली अनबो छिरा पे तोरे पिनाई बोरे भौजी तोरे बोलनियो के भौजी तोरे बोलनियो के का हो जाबो गाया अनबो साया तेरे पिनाई होगे भौजी तेरे पिनाई होगे
खाबे हाँ ए माते सुन एगो बात रोसिया हो देखो सिया हाँ बोल ये भौजी हाँ ये गोबरिया बात हो अरे कानू से का हो तोरे भाता तोर भर बोल भजन मार के रखे रोसिया बोल ना तो मन के बात खोल के बोल मागे तोर मुख रोज से फाड़ का गेट रोसिया हो फरका गेट ना भौजी जे हमरे खाबे बुफा रसिया है के बुबा मागे मागे काय रोसिया हो ए भौजी हाँ बोल तोर मन हमरा भैया हमार भत्ता तोरा भाता मुख से पायखाना पाछा से बमी होकर मर गए रसिया मुख से पाखे ना पाछा से बमी जुआनी खोका काय हो ए भौजी विश्वास ना रसिया हमार विश्वास तोर माथा को दीदी मोरसिया हम मोरसिया हाँ। हमरे की देखा सिया हो आगे मागे मागे बाबा गे ओ बाबा गे आगे मागे नकरा का भातर गे आई एम डिस्को डांसर बीड़ी खेले হবে যে ক্যান্সার आगे मागे आई एम ए माता ओ भैया गे मागे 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 हमरा भैया मरी गेल अरे हमारे बापा हमरा भैया मरी गेल गे हमरा भैया मरी ए भाई का तोर भाई रे जा चल ससन मागे। हमरा भैया मरी गेल गे ओके भातर का रो सा हो ना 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 हमरा भैया मरी गेल गे का हो देवरा हो भातर हमार का रोसिया मागे मागे हमार दुनिया में केउ ने रोसिया गे ओके मागे का हो भैया मरी गेल गे कलवा हो हमरा भैया मरी गेल आगे गे मागे ए हमरा मागे भैया मरी गेल गे ओ कलवा का रोसिया हो देखना रोसिया का रोसिया मत का रोसिया ए मार दे का रो आगे मागे मागे भूत रोसिया भौजी भूत भूत भौजी ई साला हम सूत्र से भरनिया छोड़ के जुआनी को का मागे ए बाटे छोट ए तू जब मर गया हो मर गलिया हाँ हम साला सूत्र से ये भरनिया छोड़ के यार साला मर गलिया क्या बोल से रे तोर भैया बोलो छिया ये मान ले 5000 की ए भैया हाँ वो बात नहीं देख तोरा माई हमरा माई एक ही माई हाँ तोरा बाप हमरा बाप एक के बात ये हमरा कौन लग रसिया बोल तोर भौजी लग रहा है तो भौजी से मजाक ना करबो तो निजे माई संग मजाक करबो पाहो ए बेटा ए ओ तू मजा कर छिया हो ए भौजी ए तोर बिंदिया ए काजल ए पायल ए गलप ए बिंदिया सुरमा ए माते छोट ये ई हमरा बहु रस यार ई हराम ज्यादा ई घर में माते देखो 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 ए भौजी ए ज्यादा ना पिरोसिया लाल लाल ला लाल चा ठीक है छिया दरुआ हाँ लो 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 हे कैसे लगा छिया हो ए माते चल ले लो लो थोड़ा लो ए भौजी जब भीतरी ढुक रसिया ना जय गल्ला टिट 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 कर रसिया पिलाई दे दरवाने शाला पिलाई दे दरवाने शाला गे नेशा में बालमा प्यारा लगे होय होय पिलाई दे दरवाने शाला गे पिलाई दे दरवाने शाला गे अरे पीलो पीलो चुल्लू पीलो चुल्लू पी के हुल्लू हो जो पिलाई दे दरवा
सुध रोसिया हाँ अरे उसके मुख में कुत्ता मिले लाइले दरवान सालक लाइले दरवान सालक तर दरवा बी बेतने सांगा लागतो तर तू मागे हे मागे हरी, गोबर खोनी सांगा लागतो ये का करो सर हे ए माता कौन रोसिया खाए के ना तर तोर मोगी रहसिया तू बोलबे तो हम की मोगी भरुआ रहसिया हराम ज्यादा साला मोगी भरुआ तू ना करो से रे जे खाए के भोग पर भोग लग रहा है हाँ तो भूख लग रहसिया भूजा मांग रहसिया भौजी ना दे रहसिया तोर भी डाली से तो टाटला फाटा रहसिया खाई के मांगसिया हाँ, भौजी देखो। खाई के मांगसिया जुआनी खोका एक पचान रोसिया 7 दिन हो रोसिया ए जुआनी खोका ए माते एक पैसा 7 दिन हो रोसिया भैया भतारी कौन बोलसिया ए भैया भतारी तू हमरा बोलसिया अरे मागी बच्चा हे ठेंगली पुष्सा मारवा ए भरुआ ना बोलसिया हाँ। भरुआ ना बोलसिया बोलसिया। विचार कर अगर विचार करके तू विचार कर विचार करसिया अरे कौन रोजा ओ मर्दा घर में नाई को कुछ खाई के मादा हवन चो लाठी चमकाई के ओ मादा घर में नाई को कुछ खाई के मादा हवन चो लाठी चमकाई के मागे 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 अरे मार भाई ना ऐसा मारो से गोजानन का हुरा तो फट जाए पूरे सुखे तेरी बेटी के लिए एक पासल याद लेकिन तेरी बेटी के लिए एक पासल याद लेकिन ये भौजी काओ रोसिया हम भक्ति काकू हो रोसिया बहुत जरूरत लगसिया हो तो कौन रोसिया बेटा ना बेटी ओ माता ताई हो ना जुटा हमर खाई के माता काय हो ए देवरा काहे ए गिरछा का बोला हे रे ई बर ए झांटा लगा मार रहा से रे हाँ देख भौजी हां तू खाई का ना देबे अरे ना रोसिया खाई के भुजा परोठा पान तक किछ ना घर में कुछ ना देबे ना रोसिया सब तू दे अरे ना रोसिया देख तोर ए भैया हिना सुन हाँ हे रे ए भौजी को छोड़ दे आहा तोरा बढ़िया शादी वो ए काम ऐसा तो माने बहुत मिलतो हमारे से दमनी हमारा बाजार पर रोसिया हो ए हमारा भैया जैसा तुम्हारा ना मिलतो बुरुआ ना मिलतो ओ ना मिलतो तू ना मिलतो हाँ हाँ अरे मुनिया यशन दमनिया कहाँ पाई रे दो कहाँ पाई रे दो माला कहाँ पाई रे दो माला अरे हमारी यशन दमनिया कहाँ पाई रे दो माला
ए हम कर से तू तोर भौजी रस भौजी हमरा फिर ना भौजी तोर हे रे। तोर पीछू पीछू में हे रे तो भौजी कहाँ है भौजी गए हाँ ये हाँ भौजी ये फुचिया का माई ये मिनती कहाँ रे ये फुचिया का माई ये भौजी गए ये हराम जाला ई तोरे खातिर मोर देख देख बुलबुल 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 हे रे हे गिरसा तू विधवा हो गलो रसिया हाँ। हम सदवा हो गलो रसिया ये भैया एगो कोनो उपाय कर रस हाँ ये पकड़ किस करो रसिया कौन साला कर रस रे ई जल्दी पोखरिया वाला के खोज लगा जल्दी कर रस रे साला हम बहुत डूब रस ये साला मरल नाना का पकड़ रसिया कि मरल ना ना साला का बेटा साला हे रे उतना बड़ा गाल ना देर से खोद के पानी का ये रख के हाँ और पकड़ कोई बात नहीं खोद के पानी का ये रख के ठीक रे चल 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 तो ए भैया हाँ बतल ले दरुआ ई साला डोम जात बड़ा हरामी जात रस হরি বল হরি হ মাধব গাধব না চান করিব হরি বল যাকে মন অনেক জায়গায় বিচার করলাম বাবা বিচার করতে করতে শরীরটা আমার বড় ক্লান্ত হয়ে গেল তাই অনেক দিন পরে বাবা এই গেলাম এই গোবিন্দপুরে যখন আমি চলে আসছি বাবা হঠাৎ করে দেখতে পাই কি বলবো বাবা মেয়েটার বয়স টোটালি নেই 65 বছর বয়স আর ছেলেটার বয়স মাত্র 13 ওইখানে ইন্টু পিন্টু করে দিল দিয়ে তারপরে বিচার হইলাম ওই বিচার দেখার পরে আমার মনে একটু সুরসুর করে জাগে ওরে দরজা খুইলা দেখুন যা রে আমি করুম তারে বিয়া আমি বউসা যাইয়া লইয়া যা মোটপুর মাথায় দিয়া আরে দরজা খুইলা দেখুন যা রে করুম তারে বিয়া আমি বউসা যাইয়া লইয়া যা মোটপুর মাথায় দিয়া আহারে ওই আহারে আহারে ওই আহারে পেটের মধ্যে এত কেন কাউ মাউ করে ডেকে উঠলো রে বাবা এইখানে তো কোনো জলের যোগাযোগ দেখতে পাই না এই মাকই ক্ষেতের আলি আমি বসে একটু পায়খানা করে নিব বাবা তারপরে আমি বাড়িতে যাব হরি বল হরি হে মাধব গা ধুবো না চান কোনো লোকজন দেখতে পাই না ये मारल नाना हो ও কি ये আরাম मारल बनाए हो এ কি আরাম পায়খানা করি রে বাপরে বাপ যাকরে মন কোন রকম পায়খানা তো হইল এখন জলের যোগাযোগ কোনখানে রে বাবা হ্যাঁ দেখতে পাই না জল এই আলের মধ্যে একটু ছেঁচড় দিয়ে নিব আর গন্ধ নাই হরি হে মাধব গাধব না চান করিব বাবা একটু বাড়ি আসলাম একটু রেস্ট নেই তারপরে যাব আবার বাবা এই ঘোলাডাঙ্গি ওইখানেও একটা বিচার আছে তো এখন আমার শরীরটা কালান্ত একটু বসবো ये मर का घर रसे ना रे बाप रे ये घर रोसिया ना मारल का चिमटा मारल का राजप्रसाद रोसिया हाँ ये डागरे ये मारल नाना हो ये मामा ससुर ये मोहन है ये काका ससुर आई चाचा ससुर হাই রে বাপরে বাপ এখনই বিচার করে বাড়ি আসলাম এসে তো রেস্ট পেয়ে নেই আবার চলে আসছে আচ্ছা দেখি বাবা কি আছে দরজাটা খুলে দেখাই ভালো কেন না বাবা আমার এগুলাই ব্যবসা মোর ঘাটটা
ये मारे लाना ये गोर पकड़ोसिया हो मारे लाना गोर पकड़ोसिया তোরা কি আছিস দূর হয়ে যা हे रे দূর হয়ে যা বেটা तू केर আচ্ছা তোরা কে আছিস हम रोसिया कलवा फुलवा डोम छोटो जात हाँ আরে বাবা কি বললি বুঝতে পারলাম না ये डोमरा रसे डोमरा এই তো ডম আছে हाँ এই যে ছোট জাত এই জন্য এই ছোট জাতের শরীর থেকে এত গন্ধ বাপরে বাপ ये गंदा करो से हमरे शरीर হে মোর हे তো কহাস হে ভাই শোন আমরা এগুলো ভাষা বুঝি না তোরা এত কথা বলছিস আমরা সবই বুঝি না ভাই अच्छा अच्छा তোরা যখন ছোট জাত তাইলে আমার কথা শোন আমি শ্বশুর বাড়ি গেলাম একদম দেখ কত চকচকা একদম ধুতি ये धोती कौन तेल को मारे लाना আর পাঞ্জাবিটা গেলাম যখন শ্বশুর বাড়ি এটা আমার শালার বউ দিল হ্যাঁ मागे पंजाबी का नाम काट रोसिया তারপরে যখন আমি আমার ये এই শোন শোন। ये के दे रसे এটা আমার সম্বন্ধী বউ দিয়েছে ये তারপরে এই যে এটা দেখতে পাস এটা আমার ছোট শালার ছোট শালার বউ দিল আর আমার এই ফোঁতাটা দেখতে পাস এটা আমার শাশুড়ি দিল ও এত গন্ধ এই বেটারা এগুলো কে দিয়েছে আমার গায়ে রে? ये रे ना भाग रसे ये बोले लाना देख आगे तोरे भाषण तू सुना ले भाषण शेष हो रहे से तो दोनों भाई हाथ ताली देकर हाँ। खिचड़ी मार আচ্ছা ভাই তোমরা এখন চলে যাও আমি একটু বিশ্রাম করব ये बोले लाना तोर गोर पकड़ोसिया हो बोले लाना हे रे तोर पापा करोसिया আরে বাবা ছেড়ে দে না পাটা ছেড়ে দে ছেড়ে দে এ পাটা মারা ছেড়ে দে না। কথা বল हमरा আরে বাবা भौजी का পাটা चालू ছেড়ে দে कर। কথা বল ना छोड़ोसिया हे रे এই পাটা আমার পাটা ছেড়ে দে ये मारे लाना এই পাটা এই। বল কি হয়েছে তোরা বল हे मारला হ্যাঁ ई हमरा बहू হ্যাঁ ई पोखरी ना रसे ई पोखर में डूब रसे তোর ভাষা বুঝতে পারলাম না हे रे कर बुझा को ये हमरा भैया बड़ा भैया हम छोटो हमरा भौजी और मोगी डूब गल से तो कतला मारी पोखर में আরে বাবা ওর বউ তোর বৌদি ডুবলো তাতে আমার কি হইলো আমার এখানে কিচ্ছু নাই দরকার তোর বাবা বের হয়ে যা ये मारे लाना হ্যাঁ ये मारे लाना ओ पोखर कतला मारी पोखर का रसिया के रे रसिया तोर रसिया আরে বাবা ওটা পুকুর তো আমার আছে হ্যাঁ আমার রে। আছে 100 बीघा तोर रसिया तोर नाम खाता कलम में ए कलवा ई सहज में ना बुझ रसे ए मरल देखा रहे বল না রে বাবা বল কি বলবি তাড়াতাড়ি বল না রে। उठाइबो कि ना उठाइबो এ বাবা তোর বউ ডুবেছে ওই পুকুরে তোরা বাবা উঠিয়ে এনে ঝামেলা করবি না ये मारे लाना चल हमरा भौजी उठा दे नाले तोर नाम में डायरी करबो ना उठाइबो ना আরে उठाइबो বাবা বললাম তো পুলিশের কাছে যাবি না যেখানে যাবি ए इन्नो हमरा दूर से देख रसे ना ई साला मरल हाथ के आइल में गार मुझले साला देखो ये मारे लाना हो बस्ती भैया এই, এই, सुनो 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 চুপ मारे लाना का घसना चुप। मारे लाना हम रसिया हाँ। और आइल में गार मुझले रसिया এই বাবা চুপ চুপ তোরা যা বলবি বাবা তাই করবি। চুপ চুপ चल उठा दे चल चल চল বাবা দেখ তোরা যেই কর্ম করতে লেগেছিলি এই কর্ম যদি করিস আমাকে কেউ মরল বলে মানবে না বাবা চল অনেক দিন কর আরে বাবা চল না চল আগা দিকে যাবার গল্প করব আরে অনেক দিন হরি হয়ে মা দেবো কাউ ধোবো না চান করিব আরে বাবা অনেক দিন থেকে মনে করছি গঙ্গা চানে যাব লক্ষ্মী সরস্বতী যমুনা সেখানে আমি একটু প্রবাদ হলো চান করব। हमारा भैया भी रहो गंगा जमुना सरस्वती এটা কি আছে রে? अमृति एटा হ্যাঁ गंगा जमुना सरस्वती ওরে বাবা ওরে হে মাধব আমি গা ধোবো না চান করিব আমি অনেক দিন থেকে মনে পড়ে আসা আমি যাব ওই গঙ্গা যমুনা সরস্বতী আচ্ছা বাবা দে তো একটু এখানে আমি একটু গঙ্গা জলটা এখানেই আমি চান করে নেই
আরে এই বেটা, এই বেটা, এটা কি আছে? এরে গঙ্গা রসিয়া। এই বেটা কেমন এটা গঙ্গা? এ 3 তালা কা গঙ্গা। এটা কেমন 3 তালা? আরে 3 তালাকা গঙ্গা। যেমনি খাইলাম তেমনি মাথাটা ঘুরছে বন বন করে। এ मारला ना हाँ। ये बस्ती का नाम का रोसिया গোলা ডাঙ্গা। गोला डांगा के एक घर रोसिया 7.5 गो नहीं 14-15 चूल्हा रोसिया वो घर में वो दरुआ बना रोसिया मैंने हरिया हरिया ना समझ ले আমি বুঝতে পারলাম না বেটা, ভালো করে বল। एगो मट्टी का हरिया और एगो पाइप छोटो पाइप हरिया के ऊपर में हरिया एगो हरिया फिर हरिया दरोसिया चाल और दरोसिया आगिन भात गरोसिया डीप डीप चल रोसिया वो घाम से टप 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 करेगा दरुआ रोसिया ये चुलाई का भाटी रोसिया এই বেটা, এই তোরা আমাকে চুল্লু খাওয়াইছিস? হ্যাঁ। হই রামচন্দ্র হরি হে রাম। চল এই যে পকড় এটাই? হ্যাঁ। আচ্ছা বাবা, তোরা আর বিরক্ত করবি না, আমি এবার ডুবডো। হাট ডুব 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 ডুব। বাপরে বাপ, আমি আর পারবো না বাবা, আমি চললাম বাড়ি। ये मारला ना चल तू उठा दे ना पर बस्ती में बोलो ये के मारला ना आइल में ও ভাই, এ ভাই চুপ চুপ চল। বাবা, চুপে যা বাবা, তোরা তোরা চুপে যা। दम लगे तू हाँ। जल्दी कर अरे मारा ले तो मारा ले चुड़िया काहे तोरा ले अरे हमारे सर ये माता कौन रोसिया हो ये बादल नाना रोसिया मागे पानी में ढुक के यहाँ गुदगुदी लगा रोसिया हाँ बागान में ये मारल नाना तू 22 गरम का मारल हमारे भौजी का हाथ पकड़ ले कोई बात नहीं चूड़िया तोड़ ले कोई बात नहीं बागान में गुदगुदी काहे दे ले আরে বাবা, कमर में काहे गुदगुदी दे ले बोल আরে বাবা আমার কথাটা শোন। আরে বাবা আমার কথাটা শোন। আরে বাবা আমার বল। तू काहे गुदगुदी दे ले আরে বাবা আমার पीछा কথাটা पीछा जाना একটু কথাটা শোন। এই যা বাবা, তারা তারা এই যেমন জলের মধ্যে ডুবলাম, জরিমানা কর জরিমানা কর। জলের মধ্যে ডুবলাম, অন্ধকার দেখতে পেলাম। हाँ তারপরে বাবা কোনখানে হাতড়াতে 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 फिर मारो से हमारे सामने भैया के सामने देखा ना रोसिया আরে বাবা চোখে দেখতে পাইনি, ওটাই তোমাদের দেখা। এ রে বিচার কর শালাকে বিচার কর। देख बोल हाँ बोल हरिया हरिया ठेस लग रहा है घर में राख ना करो से किंतु एक पहले बात सुन 6 महीना का खर्ची उठा ले लो तो हाँ, मरल करके सुन ते डमरिया का हाथ पकड़ सिया আরে বাবা বল না, কি বলবি अरे বল। तो जलबना लगा जलबना चलिए भाई हाँ टका रुपया लगा सिया हो एक महीने लेना चली मना करो से আচ্ছা বলতো বাবা, আমাকে কেন তোরা জরিমানা করবি? तो गो भरे ने काहे हमरा भौजी का हाथ पकड़ ले আচ্ছা ঠিক আছে বাবা, এই কথা কাউর কাছে বলবি না, কেননা আমাকে কেউ সম্মান দিবে না। তোরা যা বলবি আমি সব মেনে নেবো বাবা। तो गो भरे ने এটা আবার কি জিনিস রে বাবা? হরি বল, হরি বল। এই যে এটা আমি বুঝতে পারলাম না বাবা। सुनो হ্যাঁ আচ্ছা ঠিক আছে বাবা। এ এবার তু বলাই হ্যাঁ, এবার বাবা বলো তারপরে কি নিবে বাবা? আর কিছু নিবে না? दोनों माथे के साया और हमारे पास के कान और पेन ए इस साले की ये देर से ना ये साया दुगो मत लो सिया ये हमरा दू भाई साया पिने से रे दोनों भैया लुंगी और सेंडो गंजी हाँ। हमरा भौजी लिए एगो साया एगो ब्लाउज एगो लुगा और एगो अंडर पेन আচ্ছা আচ্ছা ঠিক আছে, এটাও দেওয়া যাবে, এটাও দেওয়া যাবে, এটাও দেওয়া যাবে। হ্যাঁ। এবার বাবা আসো। और दो गो 70 আচ্ছা বাবা ওটাও দেওয়া যাবে। 25 ग्राम करुआ तेल কি বললি বাবা? এটা বুঝতে পারলাম না। सरसा घाटी के तेल আচ্ছা ওটাও দেওয়া যাবে। दे হ্যাঁ, আমার বাড়িতে চলে যাবি বাবা, এই তোর বউকে পাঠিয়ে দিবি, সব নিয়ে চলে আসবে। हाँ ठीक ले हो थोड़ा भुजा रोसिया दोनों साला। भाई मिल के खा रोसिया শালা শুয়োরের বাচ্চা। काहे एगो सुअर का बच्चा छोटो जाते ना रसिया हम আরে বাবা আমি এই কথা বলিনি, ये मारला ना আমি এই কথাটা বলিনি বাবা, তোরা ছেড়ে দে বাবা, ছেড়ে দে। কা বলে আমার সাবল? বয়স হয়ে গেছে। আরে বাবা का बोल रसिया ছাড় ছাড়, আমি বলছি
আমি বললাম যখন এত কিছু দিতে পেলাম দুটো শুয়োরের বাচ্চাগুলো দিল ए भैया दो गो भोरनिया जो मारा नाना हो जो हो हाँ, अच्छा रसिया শালা ছোট লোকের বাচ্চা ले हो देवरा जा रसिया हाँ। मार खाबो ना जा हाँ? ए भाई, देख भैया का गंदा कर रसिया हो हे रे बच्चा बच्चा मन बच्चा गना रसिया गन्हा रसिया हाँ मन बच्चा बच्चा गना रसिया भैया हाँ ए भैया ये तो मानुष बच्चा बच्चा तू बादले ए हराम जादा हम कहाँ बात रहे तू बादले तू बादले तू बादले तू बात तो घूम ना तू ना बादले सुन ना तू ना बदल रे तू ना बादले हम ना बादले बादलो कौन साला कौन रहो कौन चीज मरो से ठिकाना दूसरा देख तो भैया देख हे रे सुन हे रे हे रे हे रे हे रे हाँ ये ने रे टिप छाप ये हराम जादा हाँ हे दूर रे दूर दूर ये भैया भूत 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 हो तुम का बच्चा कभी नहीं कच्चा जो डरा हरामी के बच्चा ले मंतर भूत और हाँ ठीक है रे गोर हाथ पाँच हाले रसिया हाँ इश बैठ और टापर छाप गेटे हाथ हे रे गोरा एक मुंह का देर से होता में ना भूत भाग गए भूत भाग रहे हाथ खारो ए है ना हाँ अभी अभी ना गए रसिया घेर तक कौन रसिया घेर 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 ये शिकी है अरे वो पानी में रसे तू की घेर बेरे ऊपर से घेर ना हो ए আজ তোমরা আমায় কেন ঘিরছো বলো না एगे कौन रसिया तू भूत ना पेतनी ना किचना मसना ना मसना আমি যে ভূত নই গো तो জন্য আমি দুঃখিনী অভাগিনী নারী আমি तू जब जन्म दुखनी हम जन्म दुखा হে, रे जन्म दुखी रसे और हम जन्म दुखा रसिया हेगे ए तो बोलो। ये मंदास में का रस মান্দাসে আছে আমার মরা স্বামীর মৃত্যু দেহ ए वास्तव गुमसा गुमसा पचला पचला गंध गन्हा रस एगे पर भातर का कावल रसिया বিয়ের বাসনাতে পত্র কাল লাগিনি আমার স্বামীকে हाँ সর্পে দংশন করি তাই ছয় মা যদি ভাসি জলে আমি যাবো সে বল দেবতা নগরী हाँ প্রতি প্রাণে ফিরে আনবো দেবতা নগর থেকে देख लड़की पगली हो गल रसिया কেন जे मानव कर मार गल रसिया आरो पीठी बाजारे घुमा का रसिया আমার জীবনে বিশ্বাস মনে আত্মবিশ্বাস আমি ঠিকই পারবো हेगे कन्या रख तोर विश्वास तोर भी रख हमरे भी नहीं रखी हाँ তাহলে एक घाट जब कोई ना रसिया एक घाट का कलवा फुलवा रसिया हाँ तोर भातर के दे ए चीता में पूरा का छारकार कर दे रसिया না ওগো পাটুনি দেব না স্বামীকে আমি আগুনে পুরাতি जब तू ना देबे তাহলে सात गन कोड़ी दे दे और तू चल जी फसर फसर चल সে কি? দিতে হবে আমাকে সাত কারণে করে এই ঘাটে আর যদি আমি না দিই তাহলে পার হতে পারবো না বেশ ওগু আমার ঘাটের মা মাসিরা গো বিপদ থেকে তোমরা আমি উদ্ধার করে গো মায়েরা কথাই বলেছি নারীর ব্যথা নারী বোঝে গো যদি আজকে করি না দান করো তোমরা কি আমার সাহায্য না করো আমি যে পার হতে পারবো না গো তাই আসুন সকলে মায়েরা তোমরা কিছু আমি করে দিয়ে যাও গো। ওই আমি কোথায় পাবো मस्ती में चल जो ও গো শব্দ করি গো পাটুনি
ও গো আমি নারী জন্ম দুঃখিনী আমি ওই আমি কোথায় পাবো শব্দ কাহনি করি গো পাটুনি আমি নারী জন্ম দুঃখিনী আমি আরে কোথায় পাবো সেহ করি দেহ আমায় বলি গো ওগো তোমরাই আমার মাসি পিসি তোমরাই ভ্রাতা ভগ্নি গো আরি একটি করি দিলে পারে হইয়া যাব গো ওগো আই গো আমার দানুনি ভীতি এ ছিল পালে গো আরি মনে বড় আশা ছিল অপরাধীর প্রাণী গো ওগো সেই আশা যে হলো না আমার হইল গভী খাড়ি গো ওগো একই সবাই এসে করি জানি গো রোগ আরে বিপদ থেকে কৃপা করিবে জয় বিশ্ব হরি গো ওগো রক্ষা করবি ওগো মাতা শঙ্কর নন্দিনী গো আরে গোলা ভোরা ধান দেবে বলে মোরা গুরু গো আরে শঙ্খ সিঁদুর বজায় রাখবি জয় বিশ্ব হরি গো ওই আমি কোথায় পাবো শব্দ কাহনি করি গো পাটুনি আমি নারী জন্ম দুঃখিনী আমি ওগো পাটুনি বলকে এই নাও আমি নিয়ে এসেছি শব্দ কাহনি করি দেখি एक कान दो कान तीन कान चार कान पांच कान एगे कानिया यहाँ तो पांच कान कोरी रहो और दो कोरी दे তবে তোমরা যাও সে ছুটি এবার শ্বশুর বাবার ঘরে काका काका টিভি সাথে সে এক কানে করি আমার শ্বশুর ঠাকুর গো चंपानी नगर হ্যাঁ चंपानी नगर बहुत बड़ा बस्ती के केरे भिड़े जाबो वो तो बस्ती बहुत बड़ा रहा कौन रसिया तोर ससुर ठाकुर हम ना जानो रसिया এ কি নাম আমি তো নাম বলতে পারবো না শ্বশুর ঠাকুরের तू आकार में बोल हम इंगित में बुझबो বেশ তবে শোনো আমি আকারে বলছি কেমন বুঝে নিয়ে আমার শ্বশুর ঠাকুরের নাম গো বেশ তাই হোক ও গো পূর্ণিমা পিউদিত হয় कौन उदय हो
কি ও গো শিও নাম শ্বশুর বাবার হয় ও কি ও গো ও কি কোন রসিয়া কোন লোক তাই শুনলি পূর্ণিমাতে উদয় হয় লক্ষতারার মাঝে হয় শিও নামা হয় আমার শ্বশুর বাবার লক্ষ্য তারা মাঝে এগে আলো করে বলছে চাঁদ, তাহলে তোর শ্বশুর নাম চাঁদ। কিছু আদর থেকে পাবি আমার শ্বশুর না चंपानी का सौदागर का नाम रसिया चाँद सौदागर। ताले तोर ससुर का नाम चाँद सौदागर। হ্যাঁ विश्वास ना हो रसिया আমার শ্বশুর হচ্ছে বণিক জাতি विश्वास ना तोर सास का नाम बोल दे एक ही। और तू चल जो। বেশ তবে শোনো ওগো হলুদ রান আয়ো আর মাসি পিসির কর্ণে রায় গো কি ও কি ও গো শিও নাম শাশুড়ি মাতারি হয় ও কি ও গো ए भैया कावले रसिया हो हलुद बरन सोना अधिक मूल्य ताले तोर सास का नाम सोना কিছু আঘাত তো ঠিক পাবি तो राजा का बहू का नाम सो और सोना एक ही ना सोना सोने का विश्वास ना रसिया बहुत তাহলে बहुत चालाक रसिया के कन्या तू तोर भाता का नाम बोल दे और तू चल जो। তাই তবে শোনো বলছি কেমন ও গো মায়ের কলি শিশু রায় আর শিশুর হস্তে কিবা রায় গো কি ও কি ও গো শিও নাম সুশান্তির আয় ও কি ও গো छोट चैंगड़ा हरसिया माइक गोदीमार होसिया और हाथ में कौन रसिया हाथ में तो बाला रसिया के शिशु के हाथ में तो तोर स्वामी का नाम बाला আরো কিছু রয়েছে শোনো বলছি আমি ও গো নারায়ণীর বামে রায় আর তার নাম কিবা হয় কি ও কি ও গো শিও নাম সুস্বামী হয় ও কি ও গো बाला और नारायण में बामे कौन रसिया पेचा बाला पेचा ताइले तोर स्वामी का नाम बाला पेचा नारायण में बामे कौन लक्की लक्की रसिया बाला और लक्की बाला लखिंदा एक एक कन्या कोई कोई
এ করি তু ঘুমা গেলে লেগে না করে তো নিতে পারবো না আমি তাই এ করি हम का करबो की তুমি রেখে দাও पेश के कन्या ये তোমরা करी हम আমাকে तेरे रसिया প্রাণ ভরে আশীর্বাদ করো পাটুনি গো যে ফিরে আনতে পারে মৃত্যুপতি ফিরে আনতে পারে শঙ্খ সিঁদুর তোমরা হতে পারো ডোম জাতি বলো কিন্তু আমার ঘৃণা করতে নাই ঘৃণা করতে নাই ए कन्या हम रसिया डोम जात छोटो जात हमरे की आशीर्वाद तोर लगतो के कन्या তুমি দাও না আমাকে আশীর্বাদ দাও ले देखे कन्या हम रसिया छोटो जात जब तू आशीर्वाद मांग ले कुछ ना दिल पारो सिया जोगो कन्या भसल भसल कनक देव फूल इतिहास का बात हम लिखी रहते तो मृत्यु स्वामी का तू फिरा गान में बेहुला सोती होरी वो होरी वो होरी वो होरी वो ঠাকুর গো এইভাবে ভাসতে ভাসতে বলো যাবো সে বহুতু দেবতনের কতই দিনে মা তুমি কত বলো কাঁদাবি আমাকে এই ভরা গঙ্গার জলে আজ মাসের পর মাস দিনের পর দিন চলে যায় কবে হবে আমার দুঃখের অবসান ও গোস্বামী তুমি একটিবার প্রভু কথা বলো আমার সঙ্গে জেগে গো তুমি একবার প্রভু ডাক দাও আমাকে বেহুলা বলি তাই চলো স্বামীকে চলো তুমি একটু এগো প্রভু চলো